तव्हां में अलॻि सां हिकिड़ी इहा क्वालिटी बि ॾिनी आहे त तव्हां फेस रीडिंग करे वेंदा आहियो। हा त फेस रीडिंग में तव्हां सम्झी वेंदा आहियो त अॻिलो माण्हू जेको आहे छा थो सोचे। हिकिड़ी मां रीडिंग छा पर जेका बि औरत हूंदी उहा अच्छाई ऐं बुराई जेका बि हूंदी अॻिले माण्हू में उहा उनखे ख़बर पइजी वेंदी आहे त हीअ मूंखे कहिड़ी नज़र सां थो ॾिसे, हीअ मतिलबु मूंखे सुठी नज़र सां थो ॾिसे, ख़राबु नज़र सां थो ॾिसे या रिस्पेक्ट जी नज़र सां थो ॾिसे। इहा हिकिड़ी अलाह सां ई जेको आहे न औरत जे अंदरि हिकिड़ी क्वालिटी रखी आहे कुदरती। यकीन रखी आहे, मां ॾिसां ॾिसी न आहियां, मां एग्री थो कयां, पर कंहिं पर्सनैलिटीज़ अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जो ॿिए जूं नज़रूं सम्झी बि वेंदियूं आहिनि, पर पंहिंजियूं आसाइशूं हासिलु करण जे लाइ उहे नज़रूं जेके आहिनि से पोइ विसारे छॾींदियूं आहिनि ऐं पोइ पंहिंजी आसाइशूं पूरियूं करण जे लाइ पोइ उहे नज़रूं एक्सेप्ट कंदियूं आहिनि कुझु पर्सनैलिटी। त अक्सर को नाख़ुशगवार वाक़ियो ड्यूरिंग द रिकॉर्डिंग तव्हांजी उन ई प्रेमिसिस में जिते तव्हां ॿार रहंदा आहियो त अहिड़ो को वाक़ियो तव्हांखे यादि आहे जेको थियो हुजे? अहिड़ो वाक़ियो न, अहिड़ो रिकॉर्डिंग अहिड़ो वाक़ियो थियो हुयो तव्हांजे ई रिकॉर्डिंग ते हुयासीं, यादि की तव्हांखे, पर तव्हां उन रिकॉर्डिंग खे उन महिल ई पिकअप कयो। पाण हैदराबाद हुयासीं, ॾाइण खां पोइ हिकिड़ो ॿियो हॉरर असां ड्रामो ठाहियो हुयोसीं, राइट? यादि आहे तव्हांखे? अचानक कुझु जाते लोकेशन हुई तव्हांखे उते सम्झ में न आई ॻाल्हि, हा न? हुते कुझु जेके उन्हनि जा जंहिं बेंगलोर में हुयासीं उन्हनि जा कुझु महिमान अची विया जेके तव्हां 5 मिंटनि में सॼी रिकॉर्डिंग पिकअप कराई ऐं असांखे न ॿुधायो। ओ बिल्कुलु टुन लॻा पिया हुया इहो कोटड़ी जे साइड, ऐं पर तव्हां उनखे कवर करे वियो, तव्हां असांखे ॻाल्हि न कई, तव्हां चयो बसि हाणे जो हाणे पैकअप था कयूं, 5 मिंटनि में जल्दी पैकिंग कयो तव्हां। असां पैकिंग कईसीं ऐं फौरन उहो सामान खणी गाॾी में रखियोसीं ऐं सभु हलियासीं। प्रोग्राम शतरंज जा तमामु एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।